के व्यापारी बनी। अरे वो तो है। और आज ले हम देखत तनी इतना रुपया कमा तनी, लेकिन इतना कंजूस बनी। कंजूस कि आज ले हम के वो साड़ी भी किन के ना ले ली। ताना मारा तो रुका हमारे। हाँ तो का करी। अरे हमार बात सुनी ना। बोला। कहेला हम व्यापारी हई आलू प्याज के ना। कहेला हम व्यापारी हई आलू प्याज के ना। एको सड़ियो ना ले अइला ये रजऊ आज ले ना। अरे तो है पाउडरवा क्रीमवा के लिए आवेला। बोला। का हो? बोला। तोहरा के इतना कुल हम लिया के देला तब वो खिसिया तरु मार दे। अरे का तू लिया के देला तो हम ना जानत बनी। इतना ब्रांड के साड़ी हम पहनावत नहीं। अरे चुप रहा, का झूठ बोलत बड़ा। सुना। बोला। तू तो जानत बाड़ू खूबे हम कमात बानी हो। तू तो हम जानते बानी। सुना। बोला। सब जाना तरु कि हम कितना कर्जा में डूबल बानी। अच्छा अच्छा हम जानत नहीं। सुना। बोला। तू तो जानत बाड़ू खूबे हम कमात बानी हो। भले बानी व्यापारी कर्जा में तो बात बानी हो। ना नहीं तो खाली एगो बहाना बा। अरे जितना बोले के बना सब बोल लो। ठीक बा। सुना सुना। बोला। हम रउआ की बहुत चर्चा सुनेला। अच्छा। लेकिन हम राउर मेहरारू बानी, लेकिन आज ले हम पते न लगा पौनी अच्छा। कि कितना पैसा कमात बड़ा आ कितना रखत बड़ा। हाँ पैसा छापे वाली मशीन रख ले बनी। सुना। बोला। बक्सर भोजपुर में कहेला हमरे बाटे चर्चा। और सुना। बोला। एकहु रुपयो हम पे करेला ना खर्चा। का हो? तोहार सब फरमाइश हम पूरा करतनी तबो तहरा बुझात नहीं खे। अरे चला खाली बस मीठ मीठ बोल के बात बनावेला। हाँ तहरा के ढेर लागेला। बोला। ठीक बाटे महनो तानी तोहारो ई बात हो। सुना। बोला। हमरा व्यापारी के काम में इतना घाटा लागत तहरा बुझात नहीं खे। हम जानत तनी हमरे दाइन तो तोहके कुल घाटे जनाला। सुना। बोला। अब की पियाज में घाटा भइल बा बुझात हो। प्याज में घाटा भइल बा। सुना सुना। बोला। सुबह के निकलल आवेला तू रात के ना। अरे तो काम करना भी जरूरी है कि नहीं। सुबह के निकलल आवेला तू रात के ना। एको सड़ियो ना ले अइला ये रजऊ आज ले ना।
बड़े मन में ललसा रहल अच्छा कि कहीं रउआ के साथे चल के बाहर घूमे जैती, अच्छा। लेकिन आज ले कहीं लेके गईला नहीं। अच्छा तो ले नहीं गइल तारा के सुना हमार बात। मल जरूरी बा तारा के बोला। ना ना तू खाली बस बोले ला, अरे ढेर बंतु मत बना जल्ला ना। हाँ बंतु बोल सुना बोला। आरा पटना घूमेला अपने हमके ना घुमावेला। और सुना राहुल सैनी दीपक घर में बर्तन मजबावेला। को नहीं के बुझा का बुझाता बतावा। सब व्यवस्था कैले बानी, एसी कूलर फ्रिज, अब का चाहिए तारा के। अच्छा आज ले वही अपने माई के यहाँ के देहल साड़ी पहना तनी तो के कुछ बुझाता। सब बुझाता सुना बोला। को सतारू काहे धनिया रोजे सुबह शाम मारे हम तो के कोसा तनी का करत रू बोला। सुना बोला। चलबू साथे घर से हो जाई बादन। हमरो गांव में इज्जत मर्यादा सम्मान बाटे बा। ना ना हम जाना तनी। अरे घरवा से भगवाइबू का यार। सुना सुना बोला। टेंशन करेला काहे माई बाप के ना। अरे तक काहे ना करी टेंशन, काहे इतना चिंता करेला हो। अरे तो माई बाबू का कहिया हो बोला। अरे कुछ दिन का तो बात बा। हाँ समझ में आवता। टेंशन करेला काहे माई बाप के ना। एको सड़ियो ना ले अइला ये रजो आज ले ना। वो तो लौकते बा कुल देखता साड़ी लियाल बानी के नहीं के लगे। भले बानी व्यापारी कर्जा में तो बात बानी हो। एको सड़ियो ना ले अइला ये रजो आज ले ना। भले बानी व्यापारी कर्जा में तो बात बानी हो। एको सड़ियो ना ले अइला ये रजो आज ले ना। बुझला। हाँ अब बुझाई के ना बा का करी।